तो गुड मॉर्निंग भाई, का हाल बा आप सबके। देखी भाई, इतना जो ठंडी पड़ल बा, बाप रे का ठंडी बा भैया। देखी कौन और दिखाई नहीं के देत, का कोहरा गिरल बा भाई। देखा भाई, एकदम कौन और दिखाई नहीं देत बा। आज ठंडी बहुत बेजोड़ बा भाई। तो आप सबके यहाँ कितनी ठंडी बा, ए वीडियो में कमेंट करके भैया लोग बतावा जा। देखा हमारे यहाँ तो बहुत तेज ठंडी पड़ल बा। कौन और दिखाएगा, हमने सुबह सुबह उठली हैं और अपने छत पे घूमत हैं। और धूप भी नहीं के भइल बा, टाइम तो ज़्यादा लगभग 9 बजे के टाइम हो गइल बा। और बहुत तेज कुरेसा बा, कौन और दिखाई नहीं के दे। ठंडी बहुत तेज बा भैया। तो आप सबके यहाँ ठंडी बा कि नहीं बा, ए वीडियो के कमेंट करके बतावा जा सब जनी। देखा पूरा कहीं दिखाई नहीं के देत भैया। सुबह के टाइम बा, लगभग 9 बजत बा और ठंडी बहुत तेज बा भैया। तो पूरा कौनो तरफ दिखत नहीं बा। देखा चारों तरफ कुरेसा ही कुरेसा बा। ये हमारे पीछे देखल जा खेत बा भैया, जोने में सब्जी लगावल बा, इहो नइखे दिखाई देत। तो आगे वीडियो में बना रहा, हम नीचे चलत हई छते से, तब दिखावत हई।